हमर किसान भाई मन ह आके आगी वागी जलावत हवय आज सुबह सुबह। काय? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ अपना डायलेंस सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, आज मैं आ रहे हूँ हमर गांव के बड़े तालाब नहाए बर। अउ संगवारी हो, देख सकत हो कतना बड़े पीपल पेड़ हे, कितना मोटा हे, देख सकत हो संगवारी हो, यहाँ दे एकदम बड़े हवय संगवारी हो। ये हमर गांव के बड़े तालाब हरय, आप मन देख सकत हो। गाय गरवा मन मस्त चरे बर जावत हवय। सुबह सुबह के मौसम हरय, सुबह सुबह एदे गाय मन ह चरे बर जात हवय संगवारी हो। अउ मैं ह अभी नहा उहा डरे हवं, बांधा पार म खड़े हवं। एदे देखत हो, एदे पीपल ऊपर पेड़ मन हवय, एदे एक बड़ पेड़ हे संगवारी हो। अउ वहाती देख सकत हो, वहाती एहे हवय, मंदिर वंदिर हवय। तो संगवारी हो, मैं नहा डरे हवं, मैं ह जावत हवं घर। अउ आप मन ला काली तो एक ठन वीडियो में बता रहे हूँ कि बांधा हरे अइसे करके, अउ आज आप मन ला बड़े तालाब के व्यू दिखला हवं। तो संगवारी हो, ये ह हमर गांव के बड़े बांधा हरे, इही डहार बांधा वांधा हवय, देख सकत हो संगवारी हो। अउ ए साइड ला देखो ना संगवारी, ए साइड पूरा खेत खार हवय, ए साइड पूरा खेत खार हवय। अभी का हे, आषाढ़ लग गे हे, लेकिन पानी वानी नहीं गिरत, ओकर कारण से अभी खेत खार मन ह सूखा पाखा दिखत हवय संगवारी हो, देख सकत हो। एदे पूरा सूखा पाखा दिखत हे, अभी धान वान तो नहीं बोआ हे, सब किसान मन ह जोत फांद के रख डरे हे अपन खेत मन ला, अउ बोए चालू नहीं करे हे, काबर के अभी पानी नहीं गिरत ना। पानी वानी गिरही ना त बोही संगवारी हो, अभी सूखा पाखा न बो दिही। अउ आप मन डहार बताहू कि अभी आज 25, हाँ, आज 25 जून हरे, अउ आप मन डहार पानी वानी गिरिस का नहीं गिरिस, आप मन कमेंट में बताहू संगवारी हो। त संगवारी हो, ब्लॉग कइसे बनाथे आप मन ला तो पता होही, अउ मोला तो अभी सीखती हरे, त आप मन ला अच्छा आवत होही। मैं तो अलवा जलवा बना के डाल देथंव, काबर कि मोला अच्छा से बनाए बर आबे नहीं करे संगवारी हो। त जइसने पाथंव तइसने डाल देथंव। त देखे करा यार, पूरा वॉच करे करा, वॉच टाइम बाढ़ही, सब्सक्राइबर करे करा, सब्सक्राइब बाढ़ही। अउ काली जुहन तो तको इही नजारा मन ला आप मन ला दिखलाए रहे हंव हमर वीडियो में, त आजो दिखलात हवं, काबर कि अभी रोज के अभी सुबह सुबह नहाए वाला काम चलत हवय। सुबह सुबह नहा लेबे तहन दिन भर बर फुर्सत संगवारी हो, अइसने हे, तहू मन नहा ले करा। अभी अभी चालू करे हंव महू ह, ओतना दिन ले तो नहीं करे रहे हंव। हमर किसान भाई मन ह आके आगी वागी जलावत हवय आज सुबह सुबह। काहे अभी दिन बादर आने वाला हे, मौसम गड़बड़ी हे आज थोड़ा से। एदे देख सकत हो मौसम के नजारा ला, तैयारी करत हे अपन धान वान बोए के। हमारे पूरा पीछे डहार धुआं धुआं हो गे हे। एदे पूरा काय होती आगी जलावत हे ना। तो संगवारी हो, आप ये छोटे से ब्लॉग रहिसे, वो आप मन ला कइसे लगिस होही कमेंट में बताहू। अउ अभी मैं पैदल अपन घर जावत हवं, पैदल ही गे रेहेंव नहाए बर। तो संगवारी हो, ब्लॉग ला ही मैं समाप्त करत हूँ। तब तक के लिए जय श्री राम।